बड़की माँ आगे बार की माँ एने सुन ले तो सब को छोड़ा देबो हो बुझली कि नहीं? जोगी के सुरतिया दिल जीत लेलक सुशील। ए रे रे रुक। रुक रुक, हमरा नहीं कह सकै छी, ओकर दिल जीत लको भए गेलो। एगे कना करे के? हाँ। तोरा के कहै छौ, तू किया न सुनै छै घर में? अरे एगे मारबी। आइ तू भिक्षा दे के आबे दे तब तोरा देखा दै छियौ हम। हले। बुझली ने? अच्छा ठीके छै, हम भिक्षा दे के आबै छियै। हमहूँ जेबौ। चल न जेबही ना। एगे बड़की माँ जोगी पेट फुल्ले सन के रहो। हे श्रोता समाज, जोगी जी के भिक्षा दे ले भेजलियै, ई सलखी नौरी भिक्षा नहीं देलकै। से नहीं तो जाके देखै छियै कि जोगी जी भिक्षा लेलकै क्या नहीं। बुढ़िया के चललै ने आज दिन चललै नहीं मार रलिया अपना दुआर आइना। बुढ़िया के चला लगने आजो बिना चला लईने मरनिया अपनो दुआर आइने। आज के रवि नाना के बुढ़िया के दुल्हन लगा। आज दिन चललै कह मार रलिया अपना दुआर आइना। आजो बिना चला लईने मरनिया अपनो दुआर आइने। बुढ़िया के जुमा लगने आजो बिना जुमा लईने मरनिया अपनो दुआर आइने। बुढ़िया के आज के रवि नाना के मैया चुमलैना। आज दिन चुमलै नहीं मार रलिया अपना दुआर आइना। आजो बिना जुमा लईने मरनिया अपनो दुआर आइने। दुनिया के लैना आज दिन चुमलै नहीं मार रलिया अपना दुआर आइना। अलख नंजन गुरु गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता राम। बेटा भिक्षा भेज दिया, बेटा क्या नहीं ले हो भिक्षा? माता राम। हाँ जोगी जी। उ नौरी वाणी के दिया माता राम भिक्षा भेज दिलिए, उ उचित नहीं रहे कि ओकरा हाथ से भिक्षा लेके। जोगी जी। हाँ। तू असली जोगी छो? हाँ, हम असली जोगी छे माता राम। हे हो जोगी जी। हाँ। अरे 12 बरस के बीच में बेटा कोई भीख भिखार को जोगी महात्मा आबैया हमरा दरवाजा पर तो सबके सोलखी नौरी भिक्षा दै छै बेटा, लेकिन तू कौन जोगी छो जे भिक्षा नहीं लेल हो? माता राम। हाँ बाबू। हम ते घर के मालकिनी से भिक्षा ले छियै, उ बच्चा के हाथ से अच्छा नहीं होइ छै भिक्षा। जोगी जी हो। हाँ। अरे 12 बरस के बीच में बेटा हम दरवाजा पर नहीं आबै छियै बाबू, अपन चिंता अपन बात के अपना विरोध में बैसल रहे छे बाबू। जे काम है हमर सुर्खी नौरी करैया बेटा, आज तू कौन जोगी छो जे हमरा दरवाजा तक आवे पड़ले बेटा? माता राम। हाँ बाबू। ओते बात कथिल कहै छियै माता राम? भिक्षा दियो भिक्षा माता राम, हम दोसर द्वार के जेबै माता राम। जोगी जी। हाँ। लेकिन एक बात कहै छी बेटा। हाँ बोला माता राम। तू लागै छो लेकिन हमरे बेटा रहे जोगी जी। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हे माता राम। हाँ बाबू। कथी ले तू कहै छ माता राम कि हमर बेटा छी? हम तो रमता जोगी बहता पानी, जाहे धार वहे घर। हम तो बिमला बैरागी छी माता राम। जोगी जी हो, तोरे सन के हमरो बेटा रहे जोगी जी। जरूर है तो माता राम। अच्छा एक बात कहै छ माता राम। हाँ बाबू। अगर हमरे संग के तोहर बेटा रहा माता राम, तो तोहर बेटा गेला कत माता राम? जोगी जी कहे के ते मन नहीं करे छे बाबू, लेकिन अगर तू महात्मा भा के पूछ दल हो बाबू तो तोरा बता दे छो बेटा। हाँ बतवन माता राम। हे हो जोगी जी, हमर बेटा धर्म के परियार लिए बाबू। आहा। हे हो जोगी जी, हाँ धर्म के चूक में चूक करे बाबू, मालिक कंचन काया तोड़ के कोढ़िया बना देलकै। आहा। हे हो कंचन काया का तोड़ के हे हो कंचन काया तोड़ के जय हो जय। मालिक बनैला कर हो कोढ़िया काया हे हौरा। हाँ बोला माता राम। ए हो कोढ़ियो त हो बायस में। जय हो जय। ए हो कोढ़ियो त हो शरीरपा। बेईमाना भेजना कैके नूरी के बहाना ये होगा। विधाता में जाला के हो प्यादुली हाँ बोला माता राम। ए हो बेटा के हो वीरोग में। आहा। ए हो बेटा के हो वीरोग में। जोगा जी बना दिए पागदी, हे सहे हो। हे माता राम। हाँ बाबू। हे माता राम। हाँ जोगी जी। तोरा द्वार पर माता राम। हाँ जोगी जी। बहुत लेट भा गेल माता राम। हे माता राम। हाँ बाबू। दहो एक मुट्ठी भिक्षा माता राम, हम दोसर दुआर के चल जेबै। जोगी जी हो। हाँ। जोगी जी, अगर केकरो बेटा के देखै छियै हाँ। तो कहै छियै, हे परम पिता, हे परमेश्वर, हे बाबा धर्मराज, हाँ। मालिक जे दुख हमरा बेटा के दिल हो, संसार में केकरो बेटा के नहीं दिहो मालिक। जोगी जी। हाँ, बोला माता राम। कोन एहन विरोध भेला जे जोगी बन गेल हो? हे माता राम। हाँ जोगी जी। हमरा कोनो चीज नहीं घटलै माता राम। हाँ बाबू। हम अपने विरोध से माता राम जोगी फकीर बन गेलियै। जोगी जी। हाँ माता राम। को तोरा बोली को बोली नहीं कहलका बेटा? नहीं माता राम। आ तू जोगी बन गेल हो? हम जोगी बन गेलियै। बेटा, कोई भी बात करे से पहले